जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय। तो रात्रभरेती बडो सुंदर असो कार्यक्रम चालू छ। आपण विचार या ठिकाणी आपण व्यक्त करायचा। या ठिकाणी म बरेच वेळा मेलो छू, पण हमारे छोटा मारुती ओनर मालकाने भेट कोनी मिली, पहिलेच भेट तमार मार। भाटेगावकर हमारे गोविंद महाराज, हनुमंतवाडीकर हमारे महाराज, ये हम कनाई मनाई तरी योगायोग भळ जावचा। भगवान परमात्मारी अशी चर्चा वे जाच। अशा प्रकारे आजेरो कार्यक्रम थोडकार वेळ सादर करतानी मारो कार्यक्रम समाप्त करावं छू। आज जर तेरावी निमित्त आपण या ठिकाणी उपस्थित व्हायचा असे मिठाराम बापूजी, तो जे स्वर्गवासी व्हायचे, आत्मा परमात्मा कंस, जे आत्मा मारे वडीती भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू छू आणि पार चालू करून सुरुवात करू छू। चला। वो सेवालाल। अशा प्रकारे सर्वप्रथम अरदास करतानी भजन तो रातभर चालू, पण मी शेवटी फेरीचा आपण असं समजलो। कारण जीवन नींद बी लागत, कतरा पण जागी मन कमी। हो, कारण ई जीवन अनमोल छ मेरे सज्जनो। शास्त्रकार कच, मेरुतुल्य पृथ्वी दिधले सुवर्ण, न मिळे एक क्षण नरदेह। स्वर्गवासी मिठारामजी राठोड साहेब चले गे। भगवान तेवढी प्रार्थना जर केली आपण की धरतीर वजने बराबर प्रभु तो नाम सोनो मोजन दाचा, हमारो बाप हमने फोटो दे दच काही येर किंमत नाही। पण जर आपण माती मोल गमा दाचा, कोनी गेली? हो, करतानी ए जीवनेर माई काही काही करायचं मेरे सज्जनो, हे विचार करलो आणि आछो जीवन जगो, मिठो दाग बोलो। ज्ञानेश्वर माऊली कच, साचानी मवाळ मिथिले जैसे रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे। मिठो दाग बोली चाय मनक्या, एकमेकर प्रेम अवगत करली चाय। कोनी काय? हो, करणे किती काय कसं? देह मळो धन राशी। ये राम तो अविनाशी। देह मळो धन राशी, ये राम तो अविनाशी। ये नैना मारी, हरी दर्शन की प्यासी। ये नैना मारी, हरी दर्शन की प्यासी। घडी मून दिसे शोभा नाही हात की, हात। हो। सुभाषितकार कच, हस्त पवित्रो यदि दान पुण्यम, पात्र पवित्रो यदि तीर्थयात्रा, कंठ पवित्र यदि नाम घोषो, हृदय पवित्र यदि ब्रह्मनिष्ठा। असो सुंदर जीवन परमात्मा दिनो छ। करन हे प्रभु, आजो प्रभु तार धोवू पाऊल, दोई हातेती तोन चढावू फूल। पुराण पुरुषा हे जगदीशा, दया करो भवनाशी। ए भवरूपी सागरेर माईती हमने पार लेजो प्रभु, तारे सी दुसरे केरी आधार छेनी। करतानी सर्जनहारा। प्रभु अवतारी, वेद पुराणे मा लीला गाऊं तारी। वेद पुराणे मा लीला गाऊं तारी। वेद पुराणे मा लीला गाऊं तारी। भक्तेरो रखवाला, मारी वेर जगे मा हासी। भक्तेरो रखवाला, मारी वेर जगे मा हासी। नैना मारी, आई दर्शन की प्यासी, ओ नैना मारी, आई दर्शन की प्यासी। मोह मायारो छूटो पसारो, अंधकार चारी वळी छेनी सहारो। अंधकार चारी वळी छेनी सहारो, अंधकार चारी वळी छेनी सहारो। प्रल्हादेन लेजो लगान, प्रल्हादेन लेजो लगान, वैकुंठ विलासी। ओ नैना मारी, आई दर्शन की प्यासी, ओ नैना मारी, आई दर्शन की प्यासी। देह मारो धन राशि, ओम राम सुतो अविनाशी। देह मारो धन राशि, एम राम सुतो अविनाशी। ए नैना मारी, आई दर्शन की प्यासी, ओ नैना मारी, आई दर्शन की प्यासी। करतानी मोह मायारो छूटो पसारो, अंधकार चारी वळी छेनी सहारो। तो हे गुरुदेवा, ए संसार रूपी सागर माईती परली पार जाय करता तारो आधार लागच। भगवान परमात्मारो नाम चिंतन मुखेर माई लागच। हो। आणि जनाई जीवेरो उद्धार होच। कोटी जीव निर्माण कीदो परमात्मा, पण ओर माई असो कोई एक जीव छेनी की जो भगवानेरो नाम चिंतन गावच। हो। करतानी एक दन ई शरीर आणि आत्मा वेगळं आवच। येर ॲग्रीमेंट तयार करलो परमात्मा, प्रत्येक ॲग्रीमेंट। ॲग्रीमेंट 1 सेकंद भर आंग जाय दिनी, 1 सेकंद भर लार रे दिनी। ॲग्रीमेंट खतम वेगो, आत्मा छेटी आणि कुडी छेटी। हो। जणू आत्मा कुडीन कच, सोने सरीकी काया, शेजारी माझो पामणो, एक दन जायेवाळो, खोटो कोनी आयेवाळो, एक दन जायेवाळो, खोटो कोनी आयेवाळो। सरीकी काया रे, शेजारी माझो पामणो। एक दन जायेवाळो, खोटो कोनी आयेवाळो। एक दन जायेवाळो। मीठो मीठो बोल रे, बोल ए मुखडाती। बाबा। भुले माही परी मरजू, फिरती री ए जग परती। सोने सरीकी काया रे, शेजारी मातो बाबा। एक दन जायेवाळो, तो कोनी आयेवाळो। एक दन जायेवाळो, तो कोनी आयेवाळो। हो, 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 सोने सरीकी काया है, शेजाणी मतो पामणो, एक दन जायेवाळो पण होटो कोनी, तार मार पुन्हा भेट कोनी वेवाळ। हो, साहेब चले गे। पण ई कुडी वो आत्मान पुन्हा कोनी मळेवाळ, कल्पांती कोनी मळेवाळ। वो जीवेन दुसरो देह मळ जाय। शास्त्र नियम छ। शरीर मर जाच, आत्मा अमर छ। गीतार माई प्रमाण छ। नैनं छिदंति शस्त्राणि नैनं दहति पावकः। शस्त्रेती तुटेनी, अंगारेम बळेनी, पाणी माई भिजायनी, अगर आत्मा हवाती सुकायनी, अमर आत्मा छ जेन जीव प्राप्त वेतो चालच, देह प्राप्त वेतो चालच। जसे जसे प्रकारे कर्म करिया वसे वसे प्रकारे। पण बाकी ई शरीर मळगो, ई शरीर आत्मान पुनश्च मळेनी रे सज्जनो। करतानी लेणो वे तो लेलो नी, लबोई तारे हाथेन। करलो भलाई वाळो काम, मरण लार मुर जाणो। मलगे तो मलगाणो, जीवन तो जग जाणो। मलगे बिछड़ जाणो, फेर मत पछताणो। लेणो वे तो लेलो नी, लाभ होई तारे हातेन। लेर वे तो लेल बाबा, आवडा शरीर तारे हातेन लागोच, दुबारी शरीर मळेवाळो कोनी। हो। पछ लेणो वे तो लेलो नी, लाभ होई तारे हातेन। करलो भलाई वाळो काम। आणि दुनियार माई मरण लार उरेच, बस कीर्ती रूपी आपणे लार रेच, आछी क बला। हो। शास्त्रकार कच, हंस कहे बलसी कुमारा, विधि कर लेख मिटे ना हरा। कर्म प्रधान जिस पर राखा, जो जस करे तस फल चाखा। राम बैठे झुरके में सबकी मुद्रा ले, जैसा कर्म करे वैसा फल मिले। गीतार माई परमात्मा कच, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। पवित्र कर्म करते रो, पण पाप रोज पुण्य रोज परमात्मा तार हातेर पाहिजे, पण आछे कर्म करते रो। हो। भगवान भी कहते, सच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप, जाके हृदय साच है, वाके हृदय आप। भगवान परमात्मा, हो। ज्ञानेश्वर वाले ज्ञानेश्वरी वर्णन करत, तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, की भ्रांतासी कामू विषयावरी। हो। तार हृदय माई बेठो बाबा, कती धुंडेर गरज छेनी। करतानी, गाणो वे तो गाणो रे, गाजरी रो हरी रो भजन। बाबा। राम रस पीलो रे, मिट जाए जन्म मरण। पण बाबा, गाणो वे तो गालो, भगवानेरो भजन गाते रो, बस। कबीर जी कच, चंदन की तो छिलटी भली, क्या गाड़ी भर काठ, सज्जन मिला वो एक भला, क्या दुर्जन मिले 60। 60 दुर्जने बराबर हिंडे पेक्षा एक सज्जने बराबर हिंडो, आणि एक सज्जन न मिळो तो एकले हिंडो, पण 60 मूर्खे बराबर मत रो। हो। चंदनेर आवडीक लकडी काफी छ, गाडी भर लकडा कोई कामेर छे सा। हो। पण सज्जनेर कातरी वात काफी छ मेरे सज्जनो। चले गया मूर्ती। आपणाला राज काही? करण। मीठा रे मला गायो रे बा। बगीचा फुलेरो। जन्म तो प्रत्येकेन मळछ। काही पशु प्राणी जन्मेन आवेले छ, खायला खादाड अन भूमीला भार। कोई बाटी खाय करताच बसरे छ, पण आशो पुत्र प्राप्त हुयो, धन्य वो माता, आशो नायकेन जन्म दिनी। स्वर्गवासी मिठारामजी राठोड साहेब, हा, धन्य वो माता, ओन प्राप्त करेवाळा काई खादी भी वो आशो हीरा पैदा कीदी। आज जेर बंजारा समाजेर माई जेर नाव। हर कामेर माई तत्पर रेतो तो, कुणसी कामेर माई आळस कोनी कीदो। भंडारो रेतो तार समाज गोळा करे रो, कुणसी कार्य माई बस अग्रगण्य, शेरे आंग बड़े उल्हासेती काम करतो तो। आशो पुत्र आपणे माईती आज चलेगो मेरे सज्जनो। कारण आरो बारो बगीचा माळी रो बा। वन वन रे ओमा फळ फूल लागे। काई फळे फुले रो लागे। पछ हरो भरो बगीचा, माळी रो बाग, वाना वानार ओम फळ फूल लागा। आशो बगीचा निर्माण करेवाळो माळी छ। आजही एके बराबर एक चेहरा छे। कतराक चेहरा जोर कोण कोरे अंदाजो छेनी, कतराक घरन मेल रोजन, कतराक लेजारो जोर कोई अंदाजो लागेनी। कारण मेरे सज्जनो, आ आशो बाग बगीचा आज रेणापुरेर माई निर्माण करन चलेगो। संपत्ती, संतती, समाजेर माई प्रतिष्ठा, हर वातेर माई सारी वात कमान चलेगो। हो, जना येन कत सुरत से किरत बड़ी, बिन पंख उड़ जाए। सुरत जाती रही लेकिन किरत कभी ना जाए। ईज कोनी, रंगे रंगे फूल बगिया रे माई। फळे फुलेरी शोभा आई रोशनाई रे। आसो बाबू लगायो रे बाग बगीचा फूले रो। आरो बाबू लगायो रे बाग बगीचा फूले रो। शिवाजी लक्ष्मण चव्हाण। शिवाजी लक्ष्मण चव्हाण। शिवाजी लक्ष्मण चव्हाण, 51 रुपया। लिमराज अमराज राठोड। लिमराज अमराज राठोड। ओनू समुदी 51 रुपया सप्रे मिठा, धन्यवाद। बड़ी कठीण समस्या। चालेल, चालेल। चालेल, चालेल। हो, कारण केच मेरे सज्जनो, माळी आव जना कळी हासच, आज तो कोनी पण सवार लेजावच। काई माळी सजायो रे बाग, आसो बगीचा सजातानी चलेगो। हो, ई और आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। कैलासवासी मिठारामजी राठोड साहेब चले गे, पण लारा आवाज मेलगे, आवाज। आणि असे पुत्र प्राप्त केले। हो। जननी ऐसा पुत्र जने, दानी ज्ञानी दाता सूर, नहीं तो वांझ भली मैया क्यों मुफ्त गमावे नूर। घर, ऐशी घर तयार करनाके, करोडो रुपया लगाय। कोनी, कोनी? हो, नाही तो एखादी बालबच्चा केते आप जाय तो आवच, कशेन पिसा लगायर छ। हो, पण कंठेर माई प्राण छ वतराणी और पुत्र, सुपुत्र जेन सुपुत्र के जावच। हो, बापेन पिसा लगाय मेरे सज्जनो। करतानी जाई जुई मोगरा चंपा चमेली। रंगे रंगेर फूल सजा मेलो वेली। आसो माळी लगायो रे बाग बगीचा फूले रो। मारो बाग लगायो रे बाग बगीचा फूले रो। शिवाजी माणिक चव्हाण, पाडगाव। शिवाजी माणिक रेवाळ पाडगाव। धन्यवाद। मन पकडन रोणा, ये मन शायन करीस। 51। करन। मत दीजो केनी दोष कर्मेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष कर्मेरी रेखा न्यारी न्यारी। मत दीजो केनी दोष कर्मेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष कर्मेरी रेखा न्यारी न्यारी। कच, मत दिजो केनी दोष, कर्मेरी रेखा न्यारी न्यारी। प्रत्येकेर कर्म परमात्मा वेगवेगळो लखमेलो छ। काई? एक पितारे पुत्र चार, चारेरी करणी न्यारी न्यारी। एक तो राजारे दरबार, दूजो हीरा पारखी, तीजो बळदेरो बेपारी, चौथो कतीतरी भीक मांगतो हिंडरो छ। जन्म दिनी एकच याडी, पण एक याडीरे चार बालबच्चा एके उदरेमध्ये जन्म लिदे, पण चारीर कर्मरेषा वेगवेगळी छ मेरे सज्जनो। एक माटीरे मटका चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। माटीरे मटका चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक माटीरे मटका चार, चारेरी करणी न्यारी न्यारी। एक मटकीम दही दूध, दूजोरो चाली मसानी भाई रे। तीजी पणिहारी रे सीस, चौथोरो भीतम बाजरो भाई रे। एक गामुरे वजन चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक तो घरासिया सांग, दूजोरो शिवरो नदिया भाई रे। वा, वा, वा। तीजो घाणेरो बळद, चौथोरो लांडो लाकडी भाई रे। असो कर्म बलवान छ, बाकी दैवेर हाल छ, अतरा बोलतो हो। अब जवळपास 3 वाजरे छ, मारो कार्यक्रम भगवान परमात्मारे चरणी अर्पण करू छू। जे काही हमारे कदी बोली भाई कमी ज्यादा वेगो, जेरे बद्दल माफी मांगू छू। अन मारो कार्यक्रम समाप्त जाहीर करू छू। जय सियाराम, जय सेवालाल, जय श्री कृष्ण।